अस्सलाम वालेकुम माय यूट्यूब फैमिली। आप सब कैसे हो? मैं उम्मीद करती हूँ कि आप सब ठीक होंगे। अल्हम्दुलिल्लाह मैं भी ठीक हूँ। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। एक बार की एक बात है, एक बुजुर्ग आदमी पास आकर कहता है कि अपनी ज़िंदगी से मैं बहुत दुखी हूँ। मैं अपने बीवी बच्चे अपने फैमिली को खुश नहीं रख पाता। मैं अपने लिए भी कुछ नहीं कर पा रहा। कभी कभी मुझे ख्याल आता है कि मुझे कभी अपनी ज़िंदगी को भी ख़त्म कर दूं। आप इतने नेक हैं, आप इतनी दुआएं करते हैं, इतनी इबादत करते हैं कि आप मुझे एक ऐसा वजीफ़ा, एक ऐसा तरीक़ा मुझे बता सकते हैं जिससे मैं अपने इस बुरे वक्त में वापस बाहर आ सकूं। मेरा बहुत बुरा वक्त चल रहा है। 2 वक्त की रोटी का इंतज़ाम करने के लिए मेरे लिए बहुत मुश्किल हो गया है। अब आप ही बताइए, ऐसे वक्त में मैं ज़िंदा रहूं, कैसे रहूं, अपनी फैमिली को कैसे खुश रखूं। मेहरबानी फरमाकर मुझे कुछ अच्छा तरीक़ा बताइए। मेरे पर रहम कीजिए। मुझे कोई सीधी राह दिखाइए ताकि मैं उसे आसानी से समझ सकूं, क्योंकि मैं बहुत पढ़ा लिखा भी नहीं हूँ। अगर आप बड़े इल्म और समझदारी की बातें करेंगे तो शायद मैं कभी समझ ही नहीं पाऊँ। इसलिए आसानी समझकर कोई सादा अल्फाज में कोई अच्छा सा तरीक़ा बता दे जिससे मेरी ज़िंदगी में बेहतरी आ जाए। वो बुज़ुर्ग उसकी बात सुनकर मुस्कुराए। पूछा कि क्या तुम ये काम कर सकते हो? उन्होंने सामने मौजूद पहाड़ की तरफ इशारा करते हुए कहा। उस ऊंची पहाड़ी के ऊपर एक मस्जिद है और उस मस्जिद के पास एक चुमटियों का घर है जहाँ पर हज़ारों चुमटियाँ रहती है। तुम्हें सुनने में बड़ा अजीब लगेगा, लेकिन वो चुमटियाँ मस्जिद की ज़मीन को ख़राब कर रही है। उसमें बिल बना बना कर उस ज़मीन को खोखला कर रही है, उसकी ताकत को ख़त्म कर देती है। इसकी वजह से वहाँ पर ना कोई एक दरख्त उगता है, ना कोई घास, तो और मस्जिद की ज़मीन भी कमज़ोर पड़ती जा रही है। तो तुम मेरा एक काम करो, इसके बाद तुम्हें तुम्हारे सवालों का जवाब मिल जाएगा। तुम 7 रोज़ तक उस पहाड़ी पर जाओ और चुमटियों के घर को तहस नहस कर दो, उसको तोड़ दो। जहाँ कहीं भी तुम्हें चुमटियों का घर दिखे तुम उसको तबाह और बर्बाद कर दो। उस मस्जिद के पास आसपास पहाड़ी पर तुमने चुमटियों का कोई घर नहीं रहने नहीं देना, लेकिन याद रहे इस बात का ख्याल रखना है, घर को तोड़ते वक्त कोई भी चुमटी नहीं मरनी चाहिए। चुमटियों को तुम नहीं मारना। अब इस बात को तुम समझने की कोशिश करते हो। वो आदमी वहाँ से चला गया। उसने उस बुजुर्ग आदमी को वादा किया है कि वो ऐसा ही करेगा। उसको यह समझ नहीं आ रही थी वो बुजुर्ग आदमी उसके हाथ से ऐसा क्यों करवाना चाहते हैं। वो चुमटियों पर जुल्म कर रहे हैं, उनका घर बर्बाद करने के लिए कह रहे हैं, उन्हें नुकसान पहुंचाने के लिए कह रहे हैं। आखिर कौन नेक अल्लाह का बंदा ऐसा करेगा? लेकिन क्योंकि उसकी अपनी ज़िंदगी बड़ी मुश्किल में थी और वो उस मुश्किल हालत से निकलना चाहता था, तो उसने उस बुजुर्ग आदमी की बात मान ली। अगले दिन सुबह सवेरे उसने पहाड़ी की तरफ जाना शुरू कर दिया। जब वो पहले दिन पहाड़ी पर जाने के लिए पहुंचता है तो वो देखता है बहुत सारी चुमटियाँ अपना खाना इकट्ठा करने के लिए लगी हुई है। सारी चुमटियाँ एक कतार में चल रही है और अनाज के छोटे छोटे दानों उठाकर अपने घर पर जमा कर जा रही है। उसने दिली दिल में सोचा कि इतनी मेहनत करके वो अपना घर भर रही है, अपने लिए अनाज इकट्ठा कर रही है, और मैं इनके घर को तबाह कर दूं, इनको कितना बुरा लगेगा, कितना बुराई का काम होगा। लेकिन फिर उसने उस बुजुर्ग की बात याद करते हुए, अपने वादे को याद करते हुए दिल पर पत्थर रखकर उस घर को तोड़ना शुरू कर दिया। इससे अचानक आफत आने वाली हलचल चुमटियों में आफत से हलचल करने लगी। वो इधर उधर चुमटियाँ दौड़ने लगी। अभी तक सारी चुमटियाँ एक कतार में चल रही थी, वो बिखर गई। वो इधर उधर अपनी जान बचाने के लिए भागने लगी। घर को तोड़ते हुए उस आदमी इसका ख्याल रख रहा था कोई चुमटी उसके पांव तले आकर या उसके हाथों मरने ना पाए। थोड़ी ही देर में घर टूट गया और सारी चुमटियाँ इधर उधर छुपने के लिए भाग चुकी थी। यह करने के बाद उस आदमी ने दुखी दिल के साथ घर वापस लौट आया। वो अंदर से बहुत दुखी था, बहुत परेशान था।
رات کو اپنے بستر پر لیٹ کر بھی وہ چمٹیوں کے بارے میں ہی سوچتا تھا کہ اب تو چمٹیوں کا گھر تباہ ہو چکا ہے، پتہ نہیں اب وہ کیا کریں گے اور اب وہاں واپس جانے کا کیا فائدہ ہوگا، کیونکہ چمٹیوں کا گھر خراب کرنے کے لیے ہی تو بزرگ آدمی کہا تھا اور وہ کام تو میں پورا کر چکا ہوں، اب وہاں جانے سے کیا حاصل۔ لیکن پھر اسے یاد آیا کہ پھر اس نے 7 دن تک اس نے وعدہ کیا تھا وہاں جانے کے لیے، اسی لیے اس کو جانا ہی ہوگا ادھر۔ یہ سوچ کر صبح سویرے اگلے دن اس نے پہاڑی کی طرف چلنا شروع کر دیا۔ پہاڑی پر پہنچ کر اس جگہ پہنچتا ہے جہاں پچھلے دن اس نے چمٹیوں کے گھر تہس نہس کیا تھا، لیکن وہ دیکھ کے اس کو حیران ہو جاتا ہے، پھر سے وہ چمٹیوں اس کا گھر اس جگہ پر بنا لیا تھا اور اس چمٹیوں نے پھر اکٹھا سامان گھر پر رکھنے میں لگی ہوئی تھی۔ اس آدمی کو لگا کہ یہ چمٹیاں کتنی بیوقوف ہے، ان کو پتہ ہی ہے کل ہی میں نے اس جگہ ان کا گھر پر تباہ کیا تھا اور انہوں نے پھر اسی جگہ پر اپنا نیا گھر بنا لیا۔ یہ سوچ کر اس آدمی نے ہنسنے لگا، چمٹیوں کی بیوقوفی پر ہنسنے لگا۔ اس نے اس چمٹیوں کا گھر پھر سے تباہ کرنا شروع کر دیا۔ ایک بار پھر سے اس چمٹیوں میں ہلچل مچ گئی۔ تھوڑی ہی دیر میں اپنے وہ چمٹیاں ان کی جان بچانے میں ادھر ادھر بھاگنے لگی، جھاڑیوں میں چھپنے لگی۔ کچھ ہی دیر میں وہ آدمی ان کا گھر تباہ کر چکا تھا۔ یہ تسلی کرنے کے لیے ان کی طرح ان کے گھر کو تباہ کر چکا ہے تاکہ چمٹیاں دوبارہ اس جگہ پر گھر نہ بنا سکے۔ اسی لیے اس آدمی نے اس جگہ پر ٹھنڈا پانی گرا دیا کہ چمٹیاں وہاں پر کبھی ان کا گھر نہ بنا سکے۔ اس طرح اپنا کام کر کر وہ آدمی پھر سے اپنے گھر واپس آ گیا۔ آج رات سوتے وقت وہ آدمی پھر یہی سوچ رہا تھا کہ کیا بزرگ آدمی مجھ سے صحیح کام کروا رہے ہیں، کیا کسی کے گھر کو تباہ کرنا اللہ کے کسی نیک آدمی کو اچھا لگتا ہے۔ یہی سوچتے سوچتے وہ سو گیا۔ اگلے دن پھر صبح سویرے اٹھ کر اس پہاڑی طرف چل پڑا۔ پہاڑی پر پہنچ کر اس جگہ پر پہنچتا ہے جہاں پر اس نے اس گھر کو تباہ کیا تھا، اور وہ یہ دیکھ کر خوش ہو جاتا ہے کہ وہاں پر اب کوئی گھر نہیں تھا، ساری چمٹیاں وہاں سے غائب ہو چکی تھی۔ اب اس آدمی نے سوچا کہ اب میرا روز آنے کا کیا فائدہ، یہ چمٹیوں نے اپنا گھر بدل لیا ہے، وہ اب یہاں سے چلے گئی ہے۔ اس بزرگ آدمی نے مجھے 7 دن آنے کے لیے کہا تھا، آج کو تیسرا ہی دن ہے، لیکن اب باقی 4 دن آنے کے کیا فائدہ ہوگا۔ یہی سوچ کر اس نے طے کیا وہ یہاں سے سیدھا اس بزرگ آدمی کے پاس جائے گا اور ان کو ساری خبر یہ بتا دے گا، اور وہ واپس مڑ کے بزرگ آدمی کی جھوپڑی کے طرف جانے ہی لگا تھا، تب اس کی نظر اچانک اس کی نظر ایک اور گھر پر پڑی۔ وہاں پر چمٹیوں کا ہی گھر بنایا ہوا تھا، مطلب ہے کہ وہ گھر چمٹیوں نے ہی بنایا تھا، چمٹیاں نئے گھر میں رہ رہی تھی۔ یہ نیا گھر ان کے پرانے گھر سے تھوڑے ہی فاصلے میں تھا۔ جب اس آدمی کی نظر اس گھر پر پڑی تو اس نے سوچا کہ شاید بزرگ آدمی کو پتا تھا کہ یہ چمٹیاں وہاں سے بدل کر کسی قریبی جگہ گھر بنا لیں گی، اسی لیے مجھے انہوں نے 7 دن آنے کے لیے کہا تھا۔ وہ سوچ کر انہوں نے نیا گھر بھی توڑنے کے لیے پہنچ جاتا ہے۔ جب وہ وہاں پر پہنچا تو چمٹیاں اسی طرح اپنے کاموں میں لگی تھی، وہ اپنے لیے کھانا اکٹھا کر رہی تھی، وہ اپنے گھر میں جمع کر رہی تھی۔ جب پرانا گھر ٹوٹا تھا تو وہاں پر بھی اناج کے دانے بچے ہوئے پڑے تھے، اور چمٹیاں وہاں سے بھی اناج کے دانے اکٹھا کر کے واپس نئے گھر میں لا رہے تھے۔ اب پھر یہاں اس آدمی کا دل پھر سے کمزور پڑ گیا، کیونکہ وہ خود بھی ایک کمزور تھا، وہ خود بھی وقت کا مارا ہوا تھا، اسی لیے اس کو اس چمٹیوں پر رحم آ رہا تھا، چاہتا تھا کہ وہ ان کی مدد کرے، لیکن الٹا وہ ان کو نقصان پہنچا رہا تھا۔ پتھر رکھتے ہوئے دکھی دل کے ساتھ پھر سے گھر کو توڑنے کا فیصلہ کیا۔ اس نے اس صفحہ بڑے ہی طریقے کے ساتھ بنا کسی چمٹی کو ساتھ نقصان پہنچائے پھر گھر تباہ کرنا شروع کر دیا۔ اسے تھوڑا زیادہ وقت لگا، کیونکہ کسی بھی چمٹی کو نقصان نہیں پہنچنے کا شرط بزرگ آدمی نے پہلے ہی لگا رکھی تھی، اس لیے بڑے ہی طریقے کے ساتھ وہ اس گھر کو تباہ کر رہا تھا۔ آخر کار اس آدمی نے اس گھر کو بھی تباہ کر دیا۔ اس گھر کو تباہ کرنے کے بعد بڑے ہی دکھی دل سے، اس بار بہت ہی زیادہ دکھی تھا
क्योंकि इसने उनका नया घर भी तोड़ दिया था, जो चुमटियों ने बड़ी मुश्किल से बनाया था। उन चुमटियों को बसने ही नहीं दे रहा था। अब अपने आप को बुरा आदमी, एक जालिम इंसान समझने लगा था। वो अपने घर पर दुखी दिल के साथ वापस आया। रात सोने से पहले फिर उसने सोचा कि मैं कितना बड़ा शैतान हूँ, कितना बड़ा जालिम हूँ। पुराना घर तो छोड़ो, मैं किसी भी तरह किसी भी जगह चुमटियों को बसने नहीं जगह ही नहीं दे रहा हूँ। वो चुमटियाँ मेरे बारे में क्या सोचती होंगी कि मैं कितना बड़ा जालिम और कठोर इंसान हूँ। ये सोचते सोचते दुखी दिल के साथ अपने काम पर पछताते हुए वो सो गए। लेकिन अगले दिन फिर भी उसे पहाड़ी पर जाना ही था। अपने वादे के मुताबिक उसे 7 दिन पहाड़ी पर जाना ही था। एक बार फिर से पहाड़ी पर जाकर वो देखकर फिर से हैरान रह गया कि इस बार एक और जगह पर चुमटियों ने घर बना लिया था। वो चुमटियों ने पहले से भी ज़्यादा मेहनत से काम कर रही थी और उन्होंने एक ही रात में पहले से भी ज़्यादा बड़ा घर बना लिया था और वो फिर से अपना इनाचुर खाना इकट्ठा करने में लगी हुई थी। ये देखकर उस आदमी को लगा कि ये चुमटियाँ किस मिट्टी से बनी हुई है। मैं उनको बार बार यहाँ से भगाने की कोशिश कर रहा हूँ, लेकिन फिर से वो उनका अपना घर वहीं बना लेती है। क्या उनको पता नहीं कि मैं उनको कि यहाँ पर मैं कभी बसने नहीं दूंगा। ये चिमटी देखने में तो इतनी छोटी है, लेकिन ये फिर भी मुझसे हार नहीं मान रही। अब की बार उस आदमी को गुस्सा आ गया और उसने गुस्से में आकर फिर से उनके घर को ख़राब करना शुरू कर दिया। लेकिन इस बार ख़राब करते हुए कुछ चिमटियों भी उसके पंख के पास आकर मर गए।